बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलातु वस्सलामु अलैका या सय्यदी या रसूल अल्लाह व अला आलिका व अस्हाबिका या सय्यदी या हबीब अल्लाह। अस्सलाम वालेकुम तमाम ख़वातीन व हज़रात और मेरे अज़ीज़ तलबा व तलबात। ये सामने आप देख रहे हैं हमारे जो बच्चे हैं, हमारी जो नई नस्ल है, हमारी एकेडमी के जो बच्चे हैं जो यहाँ तालीम हासिल कर रहे हैं, तरबियत पा रहे हैं, अखलाकियात सीख रहे हैं, फ्यूचर के लिए यहाँ आए हुए हैं, पूरे दूर दूर से आए हैं, पूरे पाकिस्तान से हैं, कराची से बच्चे यहाँ आते हैं, कोयटा से आते हैं, खुजदार से आते हैं, पंजाब से आते हैं, हर शहर से आते हैं। तो ये बच्चे माशाल्लाह मेहनत कर रहे हैं यहाँ पे, इनकी मेहनत सामने नज़र आ रही है, इनके चेहरे पे जो मुस्कुराहट है, इनके चेहरे पे जो चमक है, इनकी आंखों में जो चमक है वो आप वाज़े तौर पे देख सकते हैं। और ये हमारी कौम का मुस्तकबिल है। अगर इस मुस्तकबिल को बनाया जाए, संवारा जाए, इनके अंदर जो मख्फी जो सलाहियतें हैं उनको तलाश किया जाए और उनको पॉलिश किया जाए तो इंशाअल्लाह ताला पाकिस्तान का जो फ्यूचर है बहुत ज़्यादा ताबनाक होगा, पाकिस्तान बहुत खूब तरक्की करेगा इंशाअल्लाह ताला। तो हमारी नई नस्ल अल्हम्दुलिल्लाह इनके अंदर वो तमाम सलाहियतें मौजूद हैं, वो तमाम इनके अंदर एबिलिटीज़ मौजूद हैं जो एक हीरो में होनी चाहिए। सुबह सवेरे उठते हैं, नमाज फ़जर अदा करते हैं अल्हम्दुलिल्लाह, फिर दुरूद शरीफ का विर्द करते हुए यहाँ पे पार्क में आते हैं और ख़ुशी के साथ जैसे इनको कहा जाता है ओबे करते हैं, एक्सरसाइज करते हैं। आप यकीन करें ये बच्चे सर झुका के मेहनत कर रहे हैं, डेढ़ दो दो घंटे इनको मैं पीटी करवाता हूँ, एक्सरसाइज करवाता हूँ, लेकिन उफ तक नहीं करते। तो ऐसे बच्चे क्यों नहीं कामयाब होंगे? इंशाल्लाह ये कामयाब हैं, ये हमारे हीरो हैं, इनको दाद देनी चाहिए इन बच्चों को। और यही हमारे हमारे मुस्तकबिल की ज़मानत है। इन स्टूडेंट्स को अल्हम्दुलिल्लाह हमने मोटिवेट किए हुए है, अपने फ्यूचर के बारे में इनको ट्रेन कर रहे हैं। इंशाल्लाह ताला ये जो बच्चे आते हैं मेरे पास खूब तैयारी करते हैं, मेहनत करते हैं और ख़ुशी से करते हैं, कोई तंग नहीं होते। एक अच्छा माहौल है, एक अच्छा इनको ग्रुप मिल गया है, दूर दूर से बच्चे हैं, सारे सब को आपस में जो है ना उनसे है, मोहब्बत है, दोस्ती इनकी आपस में है और एक दूसरे को सपोर्ट करते हैं। मुझे खुशी इस बात की है कि ये जो हमारे स्टूडेंट्स हैं ये एक दूसरे को सपोर्ट करते हैं। इनमें जो एबिलिटी है कोऑपरेशन की वो कूट कूट के भरी हुई है माशाल्लाह। और ये सामने पार्क में देखें कैसे स्ट्रेचिंग कर रहे हैं, पहले स्ट्रेचिंग करते हैं, डेली आते हैं, स्ट्रेचिंग करते हैं 8-10 मिनट, अपनी बॉडी को थोड़ा मजबूत बनाते हैं। उसके बाद ये 5 से 6 राउंड लगाते हैं। 5 से 6 किलोमीटर रनिंग करने वाला बच्चा जब टेस्ट के लिए अपीयर होगा तो कैसे टेस्ट पास नहीं होगा? उसका लाजमी टेस्ट उसका क्लियर होगा। ना सिर्फ टेस्ट पास होता है इनका, बल्कि हमारे जो स्टूडेंट्स हैं अल्हम्दुलिल्लाह पोजीशन लेते हैं, फर्स्ट सेकंड थर्ड टॉप 10 पोजीशनें हमारे स्टूडेंट लेते हैं, क्योंकि मेहनत है। अल्लाह ताला भी फरमाता है जो शख्स मेहनत करता है मैं उसे दोस्त रखता हूँ। तो अल्लाह ताला उससे मोहब्बत रखता है, जो मेहनती शख्स अल्लाह ताला उससे प्यार करता है, मोहब्बत रखता है, अल्लाह ताला का वो दोस्त है। तो ये हमारे जो स्टूडेंट्स हैं माशाल्लाह इनमें हाफिज़ कुरान भी हैं। ये बच्चा सामने जो पेशावर से हाफिज़ कुरान है, तो अल्हम्दुलिल्लाह ये दिन रात मेहनत कर रहे हैं। सुबह उठते हैं, एक शेड्यूल है, 4 घंटे की प्रेप होती है, स्टडी करते हैं। इन्हें पता है कि वीडियो बननी है, सर ने पूछना है, ठीक है, मेहनत कर रहे होते हैं। और वैसे भी वीडियो के अलावा वीडियो की इन्हें परवाह नहीं होती, बल्कि इन्हें अपने फ्यूचर नज़र आ रहा है। और जिन बच्चों को अपना फ्यूचर नज़र आता है, अपनी फैमिली नज़र आती है, अपने माँ बाप की मेहनत नज़र आती है, तो वो ज़ाहिर बात है कि ऐसे स्टूडेंट मेहनत करते हैं। और ये देखें शबनम आपको नज़र आ रही है इस घास के ऊपर और पुरफ़िज़ा मकाम है। ये सुबह सवेरे का ये मंज़र है, सूरज तुलू हो रहा है और सूरज जब तुलू होता है सुबह के वक्त तो जो शुआएँ निकलती हैं, जो किरणें होती हैं, ये बॉडी के लिए बहुत अच्छी हैं, विटामिन डी से ये पुर होती हैं। तो आप अपनी बॉडी को मजबूत बनाना चाहते हैं, बीमारियों से दूर रहना चाहते हैं, तो आप नमाज फ़जर अदा करने के फ़ौरन बाद एक्सरसाइज करें। ये वक्त होता है एक्सरसाइज का। अगर आप बीमारी चाहते हैं तो इस टाइम सोए रहें, ठीक है। अगर रिस्क की फरमानी नहीं चाहते, रिस्क में कमी चाहते हैं, तो इस टाइम सोए रहें, नमाज ना अदा करें, ठीक है, आपका रिस्क रुक जाएगा। अगर आप चाहते हैं कि रिस्क में इजाफा हो तो नमाज फ़जर अदा करें, सेहत चाहते हैं तो फिर सुबह सवेरे एक्सरसाइज करें। इंशाल्लाह अभी देखें ये बच्चे ग्रुप की शक्ल में हैं और अभी एक्सरसाइज करेंगे, एकदम शूट लगाएंगे और 5 राउंड लगाएंगे। इनके साथ मैं 6ठा राउंड ख़ुद लगाऊंगा। तो इनको मोटिवेट करने के लिए राउंड लगाता हूँ मैं इनके साथ। 1 किलोमीटर रनिंग करते हैं और ये पूरे जज्बे के साथ बच्चे अल्लाह हू का नारा लगाते हुए, विर्द करते हुए ग्राउंड में ऊँची आवाज़ में फिर मेरे साथ ये राउंड लगाते हैं। और दिल भी करता है इस पार्क में एक्सरसाइज करने का। इन बच्चों की मोटिवेशन को देखते हुए, इनके जज्बे को देखते हुए इन्हें मैं अप्रिशिएट भी करता हूँ और इनके जज्बे को देखते हुए एक जज्बा पैदा होता है। इन यंगस्टर्स के साथ रहते हुए बंदा ख़ुद को यंग फील करता है। तो अल्हम्दुलिल्लाह इनके जज्बे तवाना है, इनका जो फ्यूचर है वो ताबनाक है, क्योंकि ये कौम का मुस्तकबिल है। मेहनत करने वाली कौम है पाकिस्तानी कौम किसी से पीछे नहीं है। इंशाअल्लाह ताला पाकिस्तान मज़ीद तरक्की करेगा, तरक्की कर रहा है और मज़ीद
ہر حوالے سے پاکستان ترقی کرے گا، تعلیمی حوالے سے پاکستان ترقی کرے گا، اس کے علاوہ پاکستان صحت کے حوالے سے ترقی کرے گا، میڈیسنز کے حوالے سے پاکستان ترقی کرے گا۔ پاکستان کا جو فیوچر ہے، ان کے اندر جو جذبہ ہے، وہ میں دیکھتا ہوں نئی نسل میں، تو فیوچر بڑا تابناک روشن نظر آتا ہے الحمدللہ۔ تو ہر شخص محنت کر رہا ہے یہاں پہ، ہر شخص محنت کرتا ہے، ہر شخص محنتی ہے، اور پاکستانی جو قوم ہے جتنی محنت کرتی ہے، میں یہ سمجھتا ہوں دنیا میں کوئی دوسرا اتنی محنت نہیں کرتا۔ اور جسمانی لحاظ سے بھی ہمارے جو پاکستانی ہیں ٹف اور رف ہیں، ہر ماحول میں ہر موسم میں ایڈجسٹ ہو جاتے ہیں، اور ایمان کی طاقت ہے ان کے اندر۔ کس چیز کی طاقت ہے؟ ایمان کی طاقت ہے۔ نبی پاک صلی اللہ علیہ وسلم کی محبت جتنی کوٹ کوٹ کے پاکستانیوں کے اندر ہے، میں سمجھتا ہوں کسی قوم میں نہیں ہے۔ اللہ تعالیٰ کا یہ خاص کرم ہے، اللہ کی عنایت ہے کہ اللہ تعالیٰ نے اپنے محبوب کی محبت ڈال دی ہمارے دلوں میں، تو یہ اللہ تعالیٰ کا خاص کرم، خاص عنایت ہے۔ تو ہم درود شریف پڑھتے ہیں، صبح سویرے آتے ہیں، اور میں یہاں اسی پارک میں 2-3 ہزار درود شریف پڑھ لیتا ہوں، اور کثرت سے درود شریف پڑھنے والا شخص ہمیشہ کامیاب رہتے ہیں۔ کامیابی کا راز یہی ہے، درود شریف ہے، نماز ہے، ٹھیک ہے، کسی کا دل نہیں دکھانا، محنت کرنی ہے خلوص کے ساتھ، اور آگے بڑھنا ہے۔ اس ملک کی فکر کرنی ہے کہ یہ ملک جو اتنی قربانیوں کے بعد حاصل ہوا ہے، ہمارے بزرگوں کی، ہمارے اسلاف کی قربانیاں ہیں، اس کے پیچھے خون ہے، اس کے پیچھے قربانی ہے، تو ہم نے اس ملک کے لیے بہت کچھ کرنا ہے، اس ملک کے لیے ہم نے جینا ہے، اس ملک کے لیے ہم نے مرنا ہے۔ تو انشاءاللہ تعالیٰ یہ دیکھ رہے ہیں ہمارے بچے رننگ کر رہے ہیں، پورا 1 کلومیٹر بھی رننگ کریں گے، پھر دوسرا راؤنڈ، پھر تیسرا، پھر چوتھا، پھر 5واں، اور جب تک میں نے کہتے نہیں رکتے نہیں ہیں، کیونکہ ان کے جذبے توانا ہیں ماشاءاللہ۔ اور اتنی ٹف ایکسرسائز کے بعد، یعنی 6 کلومیٹر رننگ آسان نہیں ہے، ٹھیک ہے، نئے بندہ آتا ہے تھوڑا پریشان بھی ہوتا ہے کہ 6 کلومیٹر، لیکن یہاں پریشان نہیں ہوتا، دیکھ کے پریشان ہوتا ہے کہ بچے کیسے کر رہے ہیں جو ان کے ساتھ گیسٹ آتے ہیں، کیونکہ بچے ایک دوسرے کو کے اندر کوپریشن کا جذبہ ہے، مدد کرتے ہیں، نوٹس بناتے ہیں، نوٹس شیئر کرتے ہیں، اور ایسے لوگ زندگی میں کامیاب ہوتے ہیں، اور ایسے لوگ ہیرو ہوتے ہیں ماشاءاللہ۔ یہ ہمارے جو اسٹوڈنٹس ہیں ہیرو ہیں، ہم ملک کا مستقبل ہیں، ان کو ہمیشہ ہم داد دیتے ہیں، ان کو اپریشیٹ کرتے ہیں۔ تو 6ٹھا راؤنڈ کے ساتھ میں لگوں گا، پھر 6ٹھے راؤنڈ کے بعد ان کو ایک ہمارے دوست انہوں نے پی ٹی کرائی تھی، کوئی 1.5 گھنٹہ بلکہ 2 گھنٹے نے پی ٹی کراتے رہے، ہمارے بچوں نے اف تک نہیں کہا، ان کے چہروں پہ سبحان اللہ، اللہ اکبر، الحمدللہ، استغفر اللہ، ایسے وظائف تھے، اینڈ تک کرتے ہیں۔ خود پھر میں نے روکا کہ بہت ہوگی ان کی پی ٹی، اور لاسٹ میں بچوں کو نصیحت بھی کی کہ تھوڑی ہلکی ہلکی کریں، زیادہ ٹف نہ دیں، اپنے جسم کا آپ کا حق ہے، زیادہ بھی آپ جسم کو توڑ نہیں دینا آپ نے۔ تو جو بچے مجھے سنتے ہیں، آپ جب بھی ایکسرسائز سٹارٹ کریں گے تو ہلکا ہلکا کرنا ہے، پہلے 1 راؤنڈ لگانا ہے، پھر ہفتے کے بعد 2 راؤنڈ، پھر 3 راؤنڈ، پھر 4 راؤنڈ، پھر 5، پھر 6، آہستہ آہستہ اپنے آپ کو بڑھانا ہے۔ ایک دم کریں گے تو جسم آپ کا ٹوٹ سکتا ہے، اور پھر تکلیف ہو سکتی ہے۔ یہ دیکھیں اس پارک میں اتنے اچھے لوگ ہیں، اتنے اچھے بزرگ ہمیں ملتے ہیں یہاں پہ، اتنے نیک لوگ ہیں کہ ان کو دیکھتے ہوئے بھی ہمیں لطف آتا ہے، اور اللہ کا شکر ادا کرتے ہیں کہ یہ ہمارے دوست ابھی آ رہے ہیں، ماشاءاللہ ان کا وزن تھا، فیکٹری ہے ان کی اپنی، تو یہ ایکسرسائز کرتے ہیں، اپنا ویٹ انہیں بہت زیادہ لوز کیا۔